चारू ओर देखी जाल विपत्ति कराल काल, जग के कुहाल महाकाल के मनाइले। हर हर दुख हर अशुभ अशुभ हर, विपत्ति हरन शिव शिव गोहराइले। सुख सर साई रउआ दुख बिन साई रउआ, कठिन दवागी बाही धरी बहिराइले। मिटिले लिखल भाल काटिले विपत्ति जाल, रउरे कालो के काल काल के हटाइले। ज्ञाता ज्ञान गे रउआ, ध्याता ध्यान ध्येय रउआ, आदि अंत मध्य रउआ सब ओर छाइले। भीतर बाहर रउआ सब ही ठहर रउआ, आगे पीछे दाएं बाएं जाने जे जनाइले। पास रउआ दूर रउआ सब भरपूर रउआ, उर में बसीले प्रेम देख सुख पाइले। ज्ञानी न क ज्ञान बिच, योगी न क ध्यान बिच, भगत परान बिच ज्योति के जगाइले। सीधी रउआ साधे रउआ जग के आराध्य रउआ, सर्वरूप विश्व में समाइले। धर्म इनके पाली रउआ, खलगन के घाली रउआ, नर हरि परशुराम बन आइले। रउरे विविध रूप शिव विष्णु विधि रूप, रउरे गणेश विघ्नेश पूजा पाइले। वाणी के विधि देई, लक्ष्मी के निधि देई, दुर्गा के शक्ति देई, जग के बसाइले। आदरणीय कुलदीप नारायण झड़प जी के किताब दीपदान से लिहली रचना के वाचन वालों के कैसन लागल, रचना कैसन लागल, अपना प्रतिक्रिया से अवगत करावल जाई। बहुत बहुत धन्यवाद।